अरे हेलो ए तू शीघ्र पलिया अरे पुलिस जाऊ धरुचंदी देखो को हानि देबे हला से ये कहाँ कालू 27 कहाँ कालू अरे पलिया जदि भल आशा अच्छी पलिया ना लाई ये जो ये पुलिस वाला देखीचु लुलु बाड़ी देखीचु एक बारे रे ताको भाई लुलु बाड़ी जानी नु जो पुलिस बाड़ी थब ना एक पिटी पकेबे एला पूरा पिटी पकेबे पूरा तू कापा आई जीवु लुलु बाड़ी देखीचु हिलो बोलो हो थबु लुलु बाड़ी देखीचु लुलु बाड़ी देखीचु ओ ये बा कुनागु कुनागु बा ये हटे आ जल्दी